अच्छा ये बताइए कि गायकी के दुनिया में अइला के बाद जीवन में कितना बदलाव महसूस भइल बा। बदलाव तब हमरा अंदर अपना अंदर ना बुझाला कि बदलाव और बदलाव होखों के चाहिए तो सकारात्मक बदलाव होके के चाहिए। इस क्षेत्र में गांव में आइले बनी हमारे बिना कहले कि उसे पूछ सके कि वो हम पूछते हैं नहीं हम। सनी के व्यवहार कैसन बा। अगर कोई हमारे अंदर कमी निकालना ही चाहे तो ओकर कोनो हिसाबे नहीं है, लेकिन अपना अंदर से प्रयास रहेला कि जेकरा साथे शुरुआत में जैसे बैठल बा आदमी सफलता के शीर्ष पे चल जाओ तो वो लोग के साथ वही तरह व्यवहार रहे। एक बात समझिए, तनी मनी माइनर लगावे के बा, हल्का सा दिमाग लगावे के बा कि हमनियो एक दूसरा के शिकायत करनी जा तो देखत नहीं कि का करता तो ओकर शिकायत करते जा। तू ये चीज हमरा नहीं करे, बनतूपन ना आवे के चाहिए, दिखावापन ना आवे। हमरा नजर भाई ना आइला गांव के लइका गांव के लइका बा, एमे कोनो एथी नहीं है। अच्छा हमने के देखे नहीं जा कि सनी के स्टेज पे जब परफॉर्म करे जाले तो एनर्जी के कोनो जवाब ना रहेला जी। तो एनर्जी के माने का बाटे, काथी से एनर्जी मिलेला सनी के? सनी की एनर्जी चाहे कोनो कलाकार के एनर्जी सामने वाला पब्लिक अगर मंच पर चढ़ा तो पब्लिक के रुझान तोरा प्रतिभा वाहवाही होता, लोग हुटिंग करते श्रोता बस बस वही भगवान है। जीवन जहाँ जाए अपना हम कितनों बढ़िया गावत नहीं, आपका प्यार पब्लिक का प्यार नहीं मिलेगा तो कोई महत्व नहीं है। हम खूब बाउर गावत नहीं, हमारे के जानता वाह वाह कोई भी हमरा से बड़का के होई नहीं। अच्छा शुरुआती दिन में कितना कठिनाई के सामना करे के पड़ा तो एकरा बारे में हमने के देखिए तो कठिनाई की बात कहत है। देखिए रुआन में खड़ा अरे तो देख रहे कहीं तो वो मने श्रोता जानस कि भाई एगो कहां से कहां कठिनाई भइल बा, लेकिन अब अतनो कठिनाई नहीं खिला झेले जोन असह्य हो सके। कठिनाई आइल बाटे तो सिखावे खातिर आइल बा। कहत का माने कि ई जोन भइल बा काल्पनिक भइल बाटे, केहू सोचियो ना सकेला कि इतना कम समय में हइसे हो जाला। हमार मम्मी पापा के पुण्य प्रताप के फल है, जनता के आशीर्वाद, ऐसा गुरु मिल गए कि स्टेप बाय स्टेप कुछ ना कुछ बेहतर से बेहतर हो चल गई। अभाव ना बुझाइल। और हाँ हम आजो कहब कि आज के समय में भी अच्छे अच्छे लोग पड़े हुए हैं। अच्छा का लागेला कि भोजपुरी गाय के दुनिया में जितना भोजपुरी गायक लोग बा अब तो अपने को स्थान बना चुकल बा, तो अभी क्या लागेला कि आज के समय में एक गायकी के दुनिया में अपने को स्थान बना के राखल कठिन बा? बिल्कुल कठिन बात। देखिए हिट हो जाना बहुत बड़ी बात नहीं है। हिट केहू हो सकेला, कुछ होगा के सोशल मीडिया के जमाना बा तो कबहू केहू हिट हो सकेला, लेकिन हिट हो के हिट बनल रहल अपने आप में बहुत बड़ा चैलेंज है। वो हमनी के माने इतना दिन रात मेहनत करनी। हमारा अगर एक महीना गाना ना बजी तो एकदम बुझाला कि पागल। हाँ बुझाला कि कम फोन आवता का दादा, कम फोन आवता तो मार्केट से कहीं पीछे जाते हैं जकाते चीज के बनावे के दिन रात करे पड़ला। बढ़िया कंपोजिशन, बढ़िया चीज और साफ सुथरा चीज बजवावे के बाद ई कुल सबसे बड़ा प्राथमिकता रहेला। अच्छा अभी तक गांव जवार चाहे पड़ोस के रुको अच्छा अभी तक गांव चवार चाहे आस पड़ोस के लोग कहल का सनी काहे खातिर गायक बन गिला, पढ़ाई लिखाई क के एगो सरकारी नौकरी धइले रहता। शुरुआत में हमरा से ना लोग कहत रहे, पापा से सन एगो दो केस आई रहल कि का हो माने का करावे लगल लइका से। माने उस समय बाटे कहीं बाहर निकल जे त अपन कुछ आगे की व्यवस्था देखी। वो लोग के दोस्त ना रहे, हम हमरा खातिर मोटिवेशन रहे। समय भी ठीक रहे कहां से कि ओकरा से पहले हमने कोई ऐसा व्यवहार रहे, रहन सहन रहे कि लोग डेराई रहले कि का जाने का जीवन में करी। क्रिकेट खेलत रहल हा, पॉलिटेक्निक कइलस, एयरफोर्स के तैयारी कइलस, लास्ट में ही का कर तो वो तरीका से लोग के। अच्छा जब पहला गाना वायरल भइल तो उस समय कैसन महसूस भइल? काहे कि हर एक आदमी के एगो जब प्रसिद्धि मिलेला तो अंदर से एगो अलग ही एथी होला, ओकरा के मेंटेन कइल मुश्किल होला कि भाई एगो प्रसिद्धि जब इंसान पावेला तो उस समय तनिक ना कहला कि अब पाँव जमीन पर नहीं खे, अब हवा में उड़ता रहे। तो उस समय कैसन लगला, ओकरा के कैसे मेंटेन कइले सनी कुमार? ओकरा के हमेशा हमने के सोचत नहीं जा कि उतराए के नहीं खे। अच्छा ना होला के मन भोजपुरी बात साथ में कि उतराए के नहीं खे और जन मिलता है ईश्वर के कृपा से मिल रहल बा, एकरा के बढ़ावे के बा। एक दिन नहीं खे मन में हमेशा रहल कि लोग कितना गायक कइले लोग चल गिले तो लोग एग्जांपल देले कि फलाना आई रहले बहुत चमकल रहले, एक गाना बाजला चल गई। तो वैसा नहीं करे कि खूब मेहनत करे के बा, खूब लगन से मेहनत करे के बा, के कंटिन्यूटी में बदले के बा, माने स्थान के बनौले रखे के बा, स्थान के बनौले रखे के बा। तो बागी बोलिया के बाद लगातार 2 महीना 3 महीना पर हमेशा कोनो ना कोनो गाना वायरल होत रहेला, कोनो ना कोनो गाना वायरल होत रहेला। अच्छा बताइए घर परिवार से राय सलाह मशवरा मिले लगा चाहे पहले मिल रहे का कि बबुआ गावे तो लगल लेकिन ध्यान रखिए साफे सुथरा
गई हो कि तनी सब केहू सुनो। बिल्कुल, पापा हमार हमेशा कहलन कि साफ सुथरा गावे के बा, कहाँ से कि साफे सुथरा गाना से तार मार्केट में नाम मिलल बा, तार मार्केट में पहचान मिलल बा, तारा से उम्मीद भी लोग करला कि साफ सुथरा गाना के। तो हमनी के गाना उठा के केहू देख ली, आपके श्रोता समाज सही में एगो दूगो 3 गो ऐसा गाना होई जो ना पर लोग तनी मनी सवालिया निशान खड़ा कर सकेला। और सवालिया निशान क्या खड़ा करी, अगर सवालिया निशान खड़ा करेंगे तो वही सबसे बड़ा गाना है। 100-150 मिलियन गाना गया है, तनी मनी को गाना गा दिल रहनी तो 100-150 मिलियन गाना गा गइल बटे। तो हमनी के तो मार्केट के हिसाब से काम करे कोनो जोन गाना ढेर चली मार्केट में रहे के बाद तो मार्केट के हिसाब से भी काम करना है। अच्छा, जब मंच पे सन्नी पांडे चढ़ेले आ सामने देखेले हजारों लाखों के भीड़, तो उसमें एगो अच्छा खासा इंसान भी तनी एथी हो जाला, ठीक हेजिटेशन में आ जाला, मने मन के अंदर तनी डर के भावना हो जाला। तो ओकरा के कैसे मेंटेन होला कि हाँ भाई एकरा के हमरा जब श्रोता बड़े एकरा के हम अच्छा पेश करब, अच्छा सुनाई तो ई लगातार बन रही, तो ओकरा के कैसे मेंटेन कइल जाला? बिल्कुल कंडीशन होला बहुत किस्म किस्म के भैया। अगर मंच पे अगर तू सबसे बड़ा कलाकार बड़ा तो या कंडीशन अलग हो जाए। अच्छा, और मंच पे आपसे भी बड़े बड़े कलाकार हैं, आपसे भी उच्च कोटि के कलाकार हैं, आपसे भी नामी कलाकार हैं, तो या कंडीशन अलग हो जाए। तो ओइजा खातिर बड़ी चैलेंजिंग होला। अच्छा, ऐसे कि सामने वाला जनता तारा से बड़ा कलाकार के जो मंच के सबसे बड़ा कलाकार बा ओकरा के सुनल चाहेला। तो कभी कभी ऐसा होला हिट गाना बाटे माने नया कलाकार खातिर हमने के हिट गाना बाटे 5-7 गो कि अपन हिट गाना गाइब जाता आधा घंटा 10 मिनट 1 घंटा लोग बर्दाश्त को पाए। लेकिन जब वायरल ना भइल गाना तो बड़ा बड़ी दुर्गति हो जाला, भाग रे हट रे लोग तरीका तो तरीका कर बदलला। तो हाँ। अच्छा, गावे के अलावा गौनई के अलावा भी सनी पांडे के और कोनो शौक बा जौना के मने दर्शक जानस कि हाँ भाई सनी पांडे एकरा अलावा भी जैसे लोग करला कि कुछ आदमी किताब पढ़े के शौकीन में, कुछ आदमी पकवान बनावे के शौकीन में, गांव के कुछ आदमी खेती बाड़ी करे के शौकीन में, तो सनी पांडे हमनी के एक समय अपन कैरियर हमनी के क्रिकेट में देखत रहनी। अच्छा, जिला में केहू से पूछब जे बहुत अच्छा क्रिकेट खेलत हो वो जरूर हमरा के जानत हो। और हमारा जीवन में क्रिकेटरन भाइयन के बड़ी सहयोग भी रहल बाटे। अच्छा, कम समय में सब कुछ बेहतर होने के पीछे हमारा भाइयन के बड़ी सहयोग, हमारा जनता के बहुत सहयोग बाटे। तो सबके हम हृदय से धन्यवाद दे कि आप लोग इतना प्यार देनी कि सब चीज हमें धीरे धीरे मिलत चल गई।